हेलो बंधुरा, जोहार, ता एसके रअदर। इन्ना पैरी पैरी वीडियो बन स्टार्ट कमचन चिच्चन एरा। अदा बीड़ी एथराली। आर कटे कटे कुहटी डबचकी ची। ता वीडियो बने लग्गिया होले लास्ट जाको एरके। आर एंग्है चैनल बन सब्सक्राइब are like कमके चिचके, बने लग्गिया होले आर बंधुर गे शेयर कटे कमचके चिचके। ता इदा एरा एम्है तरा दलुआ चास मनाली, इदा पड़हा गुट्ठी इदा में। इदा एरा एका कतरा दलुआ चास मनाली कमेंट कमके आर बतावा के। एम्है तरा ता डेम चाहतली ना हुदगी लगन। अम्मु बिछटन है दुई चास मनी। एम्है ससुर एड़पा नू ही मनी, इसन ही मनी। एरा, एरा, एरा सक्कल कटे एरा, झरमेंडी वाला सक्कल। तागराली, सालन ता झपरन चिचकी चन एरा चिट्टी गुट्ठी एसके एथराली एरा। हाँ, वीडियो बन एरकय, are like, comment, share आउ, हाँ, चैनल बन सब्सक्राइब कमके चिचके, दुई थोर बच्चाने, कुन्हा बंधुरो, एंगन सपोर्ट कमा, एन कुन्हा ती ब्लॉगिंग कमा लेन, उड़िया ती जतके हनी आलर गुट्ठी सफर कमना, निजर निजर भाषा ती कमना ता जरूरी रअना होंगे, सफर निजर निजर भाषा ती कमना होंगे, एन सोचन का एंगा भाषा ती एन कमेन गुली फिरी, ता कुन्हा बंधुरो, एसकेन भी एंगन सपोर्ट कमा। अरे इदा एरा। इसन इदा एरा अंगल करोर। इदा। अंगल कटे खाली। इदा पूड़ी। इसन ना मुंजरा केरकी चान चा। ता लास्ट लगन पूरा नीन पूरा मुंजरा केरा। इसन मल्ला रू मुंजरा। खतरा केरा या। इन्ना असमा लेखा ओन्टा मंजा केरकी ची लास्ट बाकन एरा। इदा। इदा पूड़ी ना बनाबचकन, इदा बचा मोहन गुली के बनाबचकी चनेतको। धनिया ता, इदिन इदा अचार गुट्ठी आबस कमचकादस। पता मल्ला। खतरा इदिन पेसेंचन। अरु ओनन मोहन कीड़ा ही लग्गाली।